नमस्कार, यादशाह.कॉम पर आप सभी का स्वागत है। साक्षात्कार संख्या 499, 499। आज हमारे साथ हैं नारायणी देवी शर्मा, गांव है चुवास। हाँ। दादी जी। हाँ। टाइम देने के लिए बहुत बहुत धन्यवाद है। हाँ। तो आगे बढ़ूं पहले मैं नियम एवं शर्त बता दूं, जो परिवार के सदस्य ने बता देस्यां। हाँ। एक तो वीडियो यादशाह.कॉम संपत्ति रेलो और एक है ना जो ई वीडियो में जो कुछ बोलण की दादी जिम्मेदारी, कोई व्यावसायिक उपयोग म्हारी लिखित अनुमति बगैर कोनी बोलो। एक बार आपां इंटरनेट पर अपलोड कर दिया तो ठावांला कोनी। हाँ। दादी जी। हाँ। ये बताओ कि थारे माता पिता को क्या नाम है? माता पिता को सोना। माता को सोना, पिताजी को? पिताजी को दुर्गाराम। दुर्गाराम जी। हाँ। और थारो पीर कुण सो गांव है? मोलीसर बडोड़ो। मोलीसर बड़ा। हाँ। अच्छा। कै भाण भाई हो थे? देखिए, पांच तो भाई। हाँ। एक तो मर गयो बापड़ो। हाँ, पांच भाई और भाण कती? एक भाण है। थे एक ही हो, थे एकला ही हो? ना, एक भाण है। एक और है, सात होगा थे। हाँ। सातों का नाम बता देसो के? हाँ। बताओ ना। बड़ो बड़ो तो बजरंगो। बीऊं छोटो रामू। बीऊं छोटो सांवरो। बीऊं छोटो किसनो। बीऊं छोटो भागीरथो, वो मर गयो। और भाण को? भाण को परमेश्वरी। ठीक। थारे दादा दादी जी को याद है के? हैं? दादा को याद है के थारा नाम? हाँ। बताओ। देबू राम नाम हो। दादी को? दादी को केरो जड़ाव हो, किया से। अच्छा, ठीक। आपणे थारे सासू ससुरा को के नाम हो? ससुरा को तो सुरजाराम है। अरे सासू को नानू। नानू जी। हाँ। ठीक। और थारे नानियारो कुण सा गांव है? बछरारो। बछरारो। हाँ। नाना नानी को याद है के नाम? नानी को तो लोडा लोडा करता भाई। नाना को याद। दादा को। नाना को याद कोनी। नाना को बन के बेरो। ठीक। आपणे घराणो के नाम हो दादाजी को? घराणो को? सुरजाराम जी। बागास, बागा। हैं? नहीं, बांगो। दुल्लीचंद। दुल्लीचंद जी घराणो को, ठीक। हाँ। अच्छा, टाबर कता है थारे? हमारे पांच तो भाई हैं। तीन भाई। नाम बताओ दाने सैं का। सैं को बड़ो बड़ो तो हनुमान है। बीऊं छोटो, देखी, मोहनो। ओठ है, देखो। और बीऊं छोटो भंवरो। बीऊं छोटो विनोद। बीऊं छोटो, देखी, अर्जन। अर्जन। और बेटी? बेटी को, बड़ी बड़ी को तो पारू। छोटी को है, देखी, पेमा। पेमा। और बीऊं छोटी को गीता। गीता। दादी जी की उम्र 100 साल है भैया। हाँ, जाती याददाश्त राखणी बहुत बड़ी बात है। हाँ। तो दादी जी, थे थोड़ा घणा पढ़ेड़ा भी होगे? पढ़ेड़ा कोनी है। कोनी, पढ़ाया कोनी। तो अब खाबा पीबा में क्या जचे थारे? हाँ? खाणो पीणो क्या जचे है? गोली वाली ल्यां, चालां रे। चालो। बीपी हुए है मेरे। बीपी हुए है? हाँ। खैर, बा तो बुढ़ापा में हो जाए। तो उठो कती बजे हो? देखिए, तावड़ो चढ़े जणा उठां, काम तो क्यों काम तो क्यों आत कोनी, सही है। बे मत्ता थोड़ा घणा घूम लो, फिर लो के थोड़ा थोड़ा लाठी के सहारा। हाँ, थोड़े थोड़ा फिरां। घरां घरां। आया ना वो बजा। हाँ, हाँ, जा, बढ़िया बात है। हाँ। तो थाने कोई टाबरिया तीर्थ यात्रा करवाई के? हैं? कोई तीर्थ यात्रा करवाई के? कोई घुमाई करवाई के कठे? गंगा जी, जमुना जी? सगळे फिरेड़ा म्हे तो। कठे कठे गेड़ा हो? गंगा जी में तो दो बन आएड़ा। लुहागर जी ना आएड़ा घणाइया। अरे, वो बद्रीनाथ जी। हाँ। हाँ। अरे, देखी, बड़ा बड़ा रिपिया रोपेड़ा, चूसालो। अच्छा, बस देखेड़ा है थारा? हाँ। दादी जी, थे ई गांव में ब्याह आया जां कोडेक साल का, कता ब्याह करियो थारो? भाई, ये 13-14 वर्ष। 13-14 वर्ष का को? हाँ। अच्छा। जी टाइम वो गांव चुवास कतो बड़ो हो? नहीं, चुवास में क्या ब्याह है, तो बागास में आया। अच्छा, बागास में आया थे? हाँ। तो बागास में बाद में अठे आगा? हाँ। वो भाईवा बस रिया था तो। अच्छा, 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 अच्छा। बठे तो मैं तो मारा बठे यहाँ। अच्छा, थे बठे ही हो। हाँ। अब थे कुण सा बेटा का सीर हो? बेटा का देखी, हाँ, जब तो वो चार, पांचवा का ही सीर हाँ। नहीं, कोई साल का नहीं। सही, सही, बढ़िया है, बढ़िया है। थारो ब्याह करियो ना, थारे याद आवे के के घाल्यो ब्याह के माय? ब्याह के माय तो आई जब तो लाडू बूनिया घालता और क्या घालता? लाडू बूनिया करिया थारे ब्याह के माय? हाँ। कई थारो छोटा छोटा टाइम पे मारता लाभ सीकरी कोई कहे ना जिको। ना भाई, मारता लाडू बूंदिया करे यार, काका के बदले ही मैं तो। अच्छा, अच्छा, काका बदला, हाँ। हाँ। तो गहना के घाल्या हा? गहना सांकली घाली, गलसरी घाली। अटे उठार मादलिया र बोला रे घाल्या के? हाँ। डार के करया करे बे? मादलिया मुदलिया तो कोनी घाल्या। बोरियो, सांकली। अरे, पाजेब ने मोटलियो गहनो। ए घाल्या। दादी जी, काम तो जी टाइम सो हाथां ही करनो पड़तो। आजकल तो मशीन करता, मैं तो सासू जी कोटी तो के गानी। अच्छा? हाँ। कसी की मिली थाने सासू? बात तो बूझणो भूल ही गो। हाँ, सासू नानू तो नाम और घणी खोटी। अच्छा, नाम नानू हो? हाँ। मैं होशियारी। होशियारी। तो ठोकती के थाने? तो एक आधी बार दीनी और तो मेरो बापू खोटो हो आप ही। अच्छा, अच्छा, कह दियो। हाँ। नहीं, वो जो हाथ नहीं लगावला छोरी का। मेरी छोरी का हाल राड की नानी के चट्टो फेर दी। हाँ। बस, बस दब्बी सासू है। ससुरो कसो का थाला? हाँ? ससुरो जी? ससुरो तो बापड़ा बूढ़ो ही हो, थोड़ो ही, छोटो ही हो तो हमारे। अब देखबा में सुणबा में थाने कसोक फर्क है, दिखे के थाने? हाँ? अब थाने दिखबा में कसोक है? देखण तो, दिखे तो है, पण घणो जोर को तो अब जोत जो कम ही हुआ है और थोड़ी हुआ है। तो थारो काम तो सोगलो करेड़ो है, खेत को और, हाँ। डांडा को और सो काम। सो करेड़ो, मैं तो भैंस दूंती मैं तो। तो बींदणी, बींदणी में बत्तो काम हो जाएगे? बीनणे हूँ तो इनकी भाण है छोटकी बात तो है। और उसके करनी वाली। कोनी करे जा। हाँ। तो थे बागास में आ जा, बागास कतो बड़ो गाँव हो जी टेम? बड़ो सारो है, अब भी बड़ो सारो है, अब क्यों गयो? मैं तो ब्याह मायड़ा हट है। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, ब्याह मायड़ा। अब ये बताओ जी, थाने कोई भजन गाना कोई याद ही के कोई? सही याद पण गाई कोई। एक तो सुना दो, एक सुना दो, होले होले सुना दो। वो राम का नाम सुना दो एक आधा। राम जी बूढ़ा ही मायर, बाप ठाकुर जी भगवान को जी घुमलो हद में। राम जी कह दियो राधा थारी रुकमण ने रे बोल आए, सांवरियो गिरधारी जी घुमलो हद। अब गायो कोनी जा। अब गायो कोनी जा, थोड़ो फर्क पड़ जा, है ना? खायो पियो कसोक पचे थारे? मेरे दो फलक्या दिन के, दो आथण के। दो आथण के? हाँ। बे मीठा माठा को जी करे के? करे ही कोनी। करे ही कोनी। हाँ, है। बे संतोषी जी हुआ थे, है ना? हाँ, करे ही कोनी। और खाया बीपी को है ने तो। बीपी को असर पड़ गया, है ना? हाँ। हाँ। तो पोती पोता ही आन थे के सीख दे हो? अन मैं तो चोखी द्यां। मैं तो बा ने ही चोखी द्यां, रा ने ही चोखी द्यां। आजकल नौकरी नाकर तो लागबा में रगा लोग। नौकरी कई आवे मार तो। आवे ने? आवे। ढांडण में आवे। ये ने? मिल में। मिल में 1000 रुपया ही महीना का। दादी जी, अब तो जीवन थोड़ो सोरो तो होगो। मशीन आबा में की। बिजली आगी, मोटर गाड़ी आगी। हो। आ देखो, मोबाइल भी आगो। और क्या? हैं? मोबाइल में मने बेरो ही कोनी पड़ा है। तो थारा गांव के मां लाइट कद आई ही पहली चोट? घणी दिन हो गया मार तो। थारा चीजां का भाव याद ही के, जी टाइम के के भाव हा चीज का? नाज का के भाव हा? गहना के भाव हा? अब महंगो हो रही है। नहीं, जी टाइम, जी टाइम। जद तो कोनी होता। के भाव हो जी टाइम? भाव को तो अब भाई, मुलाया दुकान बेरो, मेरे तो सुसरा घाल्यो। अच्छा, और बिया थे जी टाइम ब्याह रहा जी टाइम बाद में थे शहर भी आता जाता के? मैं तो भाई शहर कोनी आई जी, ठीक मेरे बुलाई कोनी। शहर कोनी जाता, कम ही जाता? मार तो वो बड़ो बेटो होण मां ने जको भाई आंका ब्याह कर दिया। अरे, पछे मैं तो 11 से ने, देखी। हाँ, बरत बरत उजना है ये थाने? समझा दिया मैं तो बेटा। चौथ कार, ग्यारस कार वे है? से, से, से। गाज कार, रास कार, के के करे हुए? से क्यों जो दिया? हाँ, हाँ, हाँ। यां कहो कि अल्लाह मार तेरे मन में तो और की। ये बताओ दादी जी, थे धर्म का बारे में बताओ, धर्म की जड़ कती घरी रहे हैं, धर्म करा आदमी जना, आजकल धर्म बत्तो ही है, कम हो। हाँ, बत्तो ही है, पण अब अब तो कुण जाणे है। अब वाली तो कहेंगे के कहियो थे, ना भाई कोनी कहियो। बस हाँ। आए का। आए को और के करो? और के करा? तो आ लाठी जी की ठूणी यूं थोड़ा पति पतन डराया करोगे? ना, ना, मैं किने कोनी डराऊं। कोनी डराओ? सुधा दादी जी होते हैं। मैं किने, हाँ ही तो कोनी कहा, ना ही कोनी कहा। अब छोटी, आपको छोटी। छोड़ दी? छोटी बुआ जी वा छोरे ने तो गाल काढ़े, पण काढ़ो भला, मेरो के रे आगला बांध दिया मैं तो। खैर, बात तो देखो, बात तो परिवार में चले, कोई बात कोनी। और कोई बात है। दादी जी, ये बताओ कि थारा जका देखबाळा ही पोती पोता रे बेटा बूर, आने थे क्या आशीर्वाद दियो हो? मैं तो कहा थे चोखो कमाओ और खाओ भाया। मैं तो सुखी पावा। अने मारे तो कोई बुआ के चार हैं, ये तो गमगी बापड़ी भोली। ये के? हाँ। गमगी मतलब? आपके पीर भेजेड़ी जो कोई बैठा आवा हा। हाँ। जो माँ बोली, तू उठे बैठ बेटा, मैं जाऊँ चीज। बाबा तो मोटर बैठ के कठे गई, पतो लाग्यो कोनी भोली। और कुण लेगो बेरो ही कोनी। पतो ही कोनी लाग्यो। हाँ, हाँ। बे थारा गांव में तो, यहाँ थारा गांव में थाने बेरो, थारा गांव जियां बागास में कसी के साफ सफाई रिया, नाली नूली रिया, सुगली ही गया? हैं, बारी जाड़ी। साफ है थारो गांव? दादी जी, कई बार क्या है, कोई आदमी के जी में रह जाए कि मारा छोरा मेरी आ कोनी सुनी, मारा जका ही जका टाबरिया ओ काम कोनी करियो, थारे कोई थोड़ी घणी जी में है गया? हाँ, ना, ना, मारे तो क्या की ने, सो क्या करा दी मारे तो बेटा। सो करवा दियो? हाँ, मैं तो कह्यो कि ओ ब्याह होता ही भलाई, दूसरे दिन ही मार दे। ना, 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 मरा क्या ठा, ते 100 साल का होगा। अच्छा, ते 100 साल का होगा, हाँ। ते थारे जीवन में संतुष्ट हो ने? हाँ। भाई, आ तो है भाई, ठीक है, चोखो जीवन जियो। हाँ, मने तो कोई सी दुख दियो ने, हर कोई और ने, मारा बेटा क्यों कह्यो ने बापड़ा, हर कोई और ने। आ सामे बैठी, आ थारी बू लागे के? कुण है? ना, आ तो मेरी भाण बणेड़ी है। ए के? हाँ। अच्छा, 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 अच्छा। आ तो मेरी भाण बणेड़ी। आ खात्या के मैं बामणा के। ए के? हाँ। अच्छा, अच्छा, ओ है ये चक्कर। हाँ। तो कोई बात। आए ना थे बाहर आया। हाँ, हाँ, हाँ। भी कई बेटा ही। अच्छा, अच्छा, अच्छा। तो जी ठीक है, फिर थे ना जको ई निरोगा रो, 100 साल का तो होगा। और ये हालता चालता रो जो क्यों है, ठीक है ना? ये जची रहे थारी सेहत, ठीक है? उठाएंगे। हाँ, देखो, फिर बोलो जय राम जी की। जय राम जी की। हाँ।